चिनासन वाक़े खे पुरो खां अफ़सोसनाक ख़बर ॾियूं कि पुरवजो नौजवान कारह इल्ज़ाम हेठि घुटा ॾेई क़त्ल करण जो इंकशाफ थियो आहे। ॻोठ दोदो मरी में 16 वरियनि जे नौजवान अली हसन वल्द हुसैन बख़्श सोलंकी जो ट्रुआल मां घुटा ॾिनल लाश हथ आयो आहे। इतला ते पुलिस वाक़े वारनि हंधि पहुची लाश इस्पताल मुंतक़िल कयो, जितां ज़रूरी कार्रवाई बाद लाश वारसनि हवाले कयो वियो आहे। मक़तूल अली हसन जो मसात दिलबर वल्द पीराणो सोलंकी पुलिस के बयान ॾींदे चयो आहे त नौजवान अली हसन खे कारह जे इल्ज़ाम हेठि क़त्ल कयो वियो आहे। अवांखे अफ़सोसनाक ख़बर ॾियूं पिया कि पुरवेझो नौजवान खे कारह इल्ज़ाम हेठि घुटा ॾेई क़त्ल करण जो इंकशाफ थियो आहे। ॻोठ दोदो मरी में 16 वरियनि जे नौजवान अली हसन वल्द हुसैन बख़्श सोलंकीअ जो ट्रुआल मां घुटा ॾिनल लाश हथ कयो वियो आहे। इतला ते पुलिस वाक़े वारनि हंधि पहुची लाश इस्पताल मुंतक़िल करे छॾियो आहे, जितां ज़रूरी कार्रवाई बाद लाश वारसनि हवाले कयो वियो। मक़तूल अली हसन जे मासात दिलबर वल्द पीराणो सोलंकी पुलिस के बयान ॾींदे चयो आहे त हिन नौजवान अली हसन खे कारह जे इल्ज़ाम हेठि क़त्ल कयो वियो आहे। अवांखे आगाह कई पिया नाज़रीन। ॻोठ दोदो मरी में 16 वरियनि जे नौजवान अली हसन वल्द हुसैन बख़्श सोलंकीअ जो ट्रुआल मां घुटा ॾिनल लाश हथ कयो वियो आहे। इन हवाले सां द टीवी न्यूज़ जो रिपोर्टर ज़ाकिर शह हिन वक़्तु लाइन ते मौजूदु आहे। जी ज़ाकिर शह, कहिड़ा तफ़सील आहिनि? मीरपुर खास रोड ते ॻोठ दोदो मरी में 16 वरियनि जे नौजवान अली हसन वल्द हुसैन बख़्श सोलंकी जो ट्रुआल मां घुटो ॾिनल लाश हथायो आहे, जंहिंखे वारस ज़रूरी कार्रवाई लाइ खिपरो जी तहलका इस्पताल खणाया आया। खिपरो थाणे ते मक़तूल अली हसन जो मासा दिलबर वल्द पीराणो सोलंकी पेश थियो आहे, जंहिं पुलिस खे बयान ॾिनो आहे त मूं अली हसन खे कारोकारी जे इल्ज़ाम हेठि क़त्ल कयो आहे। खिपरो थाणे जे एसएचओ मोहम्मद असलम गुलो मौजूदु वाक़े जी जांच करियूं पिया। हिन चयो त हिन केस में हिक खां वधीक माण्हू मलव थी सघनि था। ठीकु आहे, वॾी महिरबानी तफ़सीलनि जे लाइ।